सुधरबा कलश की सुधार ले कहत हूँ तो सुधारे का कोशिश करे कलश की ना सुधरबा तो हम सुधारब तो बड़ी महंगा पड़ जाई मेहरारू कलश का कहे और हमारे गार्जियन बड़के भैया सम्मानित श्री विनोद यादव जी चेयरमैन बिजली विभाग कहे कि ए राजा जी हो दुल्हनिया कलश ए राजा पहिले नियन नाही माने लो ताया पना में हरी के गैर लेखा जाने लो राजा हो ए राजा एने ओने का फेरा में पड़ल बड़ा देखो एगो बात ध्यान से सुनी हो खोटा गठिया ली हो ए राजा जी हमरा से आज नाराज बड़नु काल दिन हम ही कामे आईब हो ए बोलम जी मान जा दुल्हनिया कलश का अच्छा ई आशीर्वाद दे खातिर हमरे मनोज भैया के बड़का साड़ो सार अच्छा अच्छा हमरे मनोज भैया जो कि ढोलक पर संगत करता नहीं भैया के बड़का सार हवन आशीर्वाद देले बाड़न ई 100 रुपया बहुत बहुत प्रणाम बा कंता जी परी से बहुत बहुत धन्यवाद बा महातिम यादव जी गार्जियन जी बाकरपुर के धरती से ये आशीर्वाद दिले बड़ी शानदार 100 रुपया बहुत बहुत प्रणाम बा और बहुत ही सुंदर कलाकार भी हैं भिखारी राजभर भैया बिजौरा से सुंदर पुष्पहार 50 रुपया दिले बड़न बिरहा गायक कलाकार बहुत बहुत धन्यवाद मिश्री प्रसाद रेलवे ये सुंदर माला 20 रुपया दिले बड़न बहुत बहुत धन्यवाद बाबा हाँ 1.5 गामा से वही बतिया जाऊं तू कहत हुआ तो कभी भाई ले बोलो हम तारा प्यार में हर चीज पवन सुधर के नया ले लो रुक जा एक बात और दुल्हनिया कहतिया का कहला ए कब ना जाई के बजरिया हो लवसरिया वाह वाह छोटू भाई लगा ला बुलेट वाला गुरुजी भाभी जिला पंचायत से प्रणाम आशीर्वाद के कामना सकल पंच के प्राण पहुंचे ई गाना बहुत वायरल भइल आज भी वायरल बा लगातार कोई महीना ट्रेंड में रहल लेकिन हमरा के लागता कि 1.5 साल से लोग फरमाइश करके गवावेलन छोड़ देले ही गावल लेकिन फिर भी लोग फरमाइश क के यानी कह के गवावेलन आ बड़ी स्नेह बा उ लइका कहे ये टॉपिक वायरल पहिला रहल का कहे कहियो बैठ के सट बेटीना अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सट बेटीना बोल बोल रे पता जका बोल रे पता रखा हमारा से पटबे किना बोल बोल रे पता रखा
बगी या में फूल झरेला जब तहाँ से ले बगी या में फूल झरेला करे के कैसे मन करेला अरे मधुओ से मीठ तोर बलिया रे करे गलिया से बलिया टिकलिया रे और ये आशीर्वाद दिल गई अटौली से हमरे मराठू भैया अरे रहु तू मायूस अब लागतारू खुश हो अरे चेहरा बखीलन का पिया तारू जूस हो मायूस अब लागतारू खुश हो चेहरा बखीलन का पिया तारू जूस हो